ए दाई, ए राम, का दुख ला गोठियाबे वो, कइसे ढंग से जियथन हम जानथन, हमर आत्मा जानही वो। ए दे देख ना, 2 घंटा ले खटिया में परे हों, फेर नानकुन बिस्कुट ला लान के दे देंव घलोक नी कहाय वो, हमर घर बहू हा। भूख के मारे पोटा हा कलपत हे दाई। भइगे वो, का करबे, नसीब हा खोटही रिहिस तभे इसने खेटही असन बहू पाए हों। काला बताबे दाई, सियान सामरथ आदमी वो, अब्बड़ भूख लागथे। कइसे करबे, अभी जांगर हा चलतिस त एक भाखा पूछे ल नी पड़तिस। एक गंजी भात ला रांध के खा डारतेंव। फेर काला बताबे, आँखी कान हा एकनिक दिखे सुने म फरक हो गे हे वो। ओ दिन तो वहाँ चाहा में सक्कर ला डारत हों कहिके दू मुठा नून ला डार परेंव। अइसने तो अलहन हो जथे। कोन जनी दाई ये सुरपनखा बिहाने ल कहाँ चल दिस ते। कइसे वो मटमटही, कहाँ गे रहे बिहाने ले मटमटाए बर? अई, एकनिक ब्यूटी पार्लर गे रहे वो माताराम। अई, ए का ब्यूटी पार्लर हरे वो? हाँ, ए अड़ही डोकरी कहींच ला नी जाने वो, आरुगे अंगूठा छाप हरे हमर घर माताराम हा। अब एला कइसे समझाओं? हाँ, टूरी मन के सैलून वो माताराम। अई, त ते उहाँ अपन दाढ़ी बनवाए बर गे रहे का वो रमोतिन? अई छी दई, कइसे कइसे गोठियाथे, लाज नी लागे डोकरी ला। मेकअप करवाए बर गे रहे वो माताराम। अई टार दई, हम का जानन ऊटी ब्यूटी पार्लर में का होथे। फेर गदही के मुंह में लिपस्टिक ला चुपर दे में घोड़ी नी बन जाए, वइसने तोर मुंह में कतको लिपस्टिक पाउडर ला चुपर डार, फेर सुरपनखा के सुरपनखा च रबे। अई हाय राम, मेरे को सुरपनखा बोलती है ये खसट्टी डोकरी। पक्का ते पिछले जनम में राक्षस के दाई रहे होबे, तभे चरर चरर करते रहथस दिन भर। टार दई, बने बिसरी सन शॉपिंग जाबो कहिके, बने ब्यूटी पार्लर सज संवर के आए रहेंव, त ए डोकरी ह मोर पूरा मुड़ी ल खराब कर दिस। बिहाने ते ह सइघो पान रोटी ला बोजे रहे, तेला पचा डरे का वो माताराम, फेर ते ह कलर कलर करे बर लग गे। अई ले देखे, बीता भर पान रोटी ला दे हे, कुछु अंग लागिस ना सुवाद, अउ बड़ा पान रोटी देहों कहाथे। छुछमुही गतर के हा। अतका बड़े पान रोटी ला तो हम तो कुकुर बिलई ल खवा देथन रे तोरई मुहू के। अइयई, ए हदरही डोकरी के पेट हरे के कोटना हरे। मैं हा खबड़ी डोकरी ला अतिक रांध रांध के खवाथों, तब ले डोकरी के पेटेच नी भरे दाई। वहाँ लइका लोग मन के बिस्कुट चॉकलेट ला नंगा नंगा खा डारथे बइरी। हव रे बिंदोर, बड़ा रांध रांध के देवइया बने हस। तोर साग पान में नून लागे ना मिर्चा, बेसुवाद बिन गतर के तोर साग पान ला कइसे खाथन ते हम जानथन, हमर आत्मा जानथे वो। अई हाय दई, हमर साग पान ला बिन गतर के कथे झूठही डोकरी हा। आत्मा हा कलपथे वो, जब पड़ोसिन डोकरी बताथे ना कि ओकर बहू हा मार वहा कुकरी मछरी रांध रांध के खवाथे, मुहू डहार ले लार चुचुआ जथे वो, काला बताबे। अई त उंकरे घर जाके रहे कर ना डोकरी, ओकर बहू हा बने तोर सेवा सत्कार करही, बने तोला कुकरी मछरी रांध के खवाही। अई लाज नी लागे वो रमोतिन, सास ह कहात चल तो एकाध दिन रांध के खवा दूं कहि घलोक नी कहाय, कोढ़नीन गतर के हा। अई छी दई, ए डोकरी ह कतिक बोझित कोन जनी, काली तो वहा 2.5 किलो घीव ला बइठे बइठे चाट डरिस, फेर डकार तक नी लिस। अई एकनी चिखत चिखत उरक गे वो, अब ते विही लिगरी लिगरी बात ला धरे बांधे रबे रे बिंदोर। हाय राम, पाछू महीना तोर दाई आके जीव छुट्टी मन सरीक एक बाटा ला मदरस ला चुहक डरिस, तेला त नी बतावत हस। मोर दाई ददा पे मत जा, नहीं ते उठा के तोला फर्रस में कचार दूं, तोर इही कर कनिहा टूट जाही पट ले। ए दई, ए दई, कुछु नी कहत हूँ ओ, तोर दाई ल कुछु नी कहत हूँ ओ। ले ना का होइस, मदरस ला चुहक डरिस ते, मदरस तो बने स्वास्थ्य के लिए लाभदायक होथे वो। ले एक बाटल मदरस अउ भेजवा दूहूँ तोर मइके। बने सोच समझ के गोठियाए बताए कर, नहीं त मोर दिमाग ह सरक जथे। धुर्रे खेपट्टी, तोर असन टेटकी मनखे ला डर्राए बर लग गे, फेर तो होगे मोर, ते तो मोर मुड़ी म चढ़ के नाचबे। वाह देखे, ए डोकरी के मुंह टेचरहीच के टेचरहीच रही दई। चल रे दुखही, तोर सन लड़त लड़त मोला अब्बड़ के भूख लाग गे। चल मोला कुछु खाए पिए बर दे। हाँ वो डोकरी, लानत हों, आज तो तोला अइसे खवाहूँ, अइसे खवाहूँ के तेह स्वर्ग के मजा पा जबे। अई, का कहे रे बिंदोर? नहीं, कुछु नहीं, कुछु नहीं, एकदम स्वादिष्ट खाना खवाहूँ केहेंव वो माताराम। अच्छा, अइसे बात हे, त लान, लान, जल्दी लान। हाँ, लानत हों ना। आज तो ये डोकरी के सफ्फा हिसाब किताब ला चुकता कर दूहूँ। बहुते मिर्चा लगे हे ना डोकरी के मुंह में, आज तो एला बताथों मैं हा। आज तो ए डोकरी के आगू पीछू सब्बो डहार मिर्चा ह रगरगही। ले अउ ले, तब्बे चेतही ए डोकरी ह। ए ले ओ माताराम, बने चांट चांट के खा डार ना। हव, हव, लान, लान। अई रमोतिन, आहा का साग हरे वो? झोरहा तो मारवा ह लाल लाल रुग रुग ले दिखथे। का जलेबी रंग ला डारे हस का वो? बने स्वादिष्ट दिखत हे। हाँ वो माताराम, तोर बर स्पेशल बनाए हों। टीवी ले ना डायन सीरियल देख के सीखे हों। अई, वह भूतहा परेतहा सीरियल में इसने भात साग रांधे ल सिखाथे वो? हव, हव, ओ माताराम। अई, ले बने अच्छा से अउ देखे कर बेटी, अउ बने रांध रांध के खवाए कर ना। हव ओ माताराम, ले अब खाते हैं। हव, हव। अई, हाय दई, ए डोकरी ला त कुछु फरके नी पड़त हे, मिरी साग ला वह चाट चाट के खावत हे। चुरपुर लागत हे का वो माताराम? पानी लाओ। अई माताराम, कइसे करथस वो? कइसे आँखी कान ला लड़े देस? अई उच ना वो, उच ना। अई हाय दई, ए डोकरी निपट गे तइसे लागथे। चल बने होइस, दुनिया भर के हलाकान से छुटकारा त मिलिस। अई रमोतिन, अई हाय दई, यहाँ डोकरी के भूत परेत आगे। धुर रे रेमटी, मैं तोला कोनो भूत परेत दिखथों रे बिंदोर, मैं तोर सास हरों सास। अई, त अभी कइसे आँखी कान ला लड़े दे रहे वो माताराम, मैं तो निपट गे कहत रहेंव तोला। अई, मैं तो एकनी सरक गे रहेंव वो रमोतिन, तोर ससुर ला बताए बर कि तोर बहू ह आज बने नुनचुर साग रांधे हे कहिके। हाय बैरी, ये डोकरी सही में दूसर प्रजाति के हरे वो।